ये दुनिया में ये साहेब अगर केहू के लड़का नहीं हो तो ओकरा के लोग बाझिन कहेला, ओकरा के लोग ताना मारेला कि बाझिन ही है, एकर मुंह मत देखो। सही बात। आज लेकर छुछुनरो ना भइले कर मुंह न तो वो औरत माई से निहोरा कैसे कहती है, कौना भाव में करते स्वामी जी? कैसे कैसे माई के मंदिर में गोइल बाड़ी आ जाके कहत रही कि मतारी तू एगो माई के माई हो आ तू एगो अपना बेटी के दुख अगर नहीं खूब बुझो तो के बुझे? वही भाव में स्वर्गीय भिखारी बाबा के धुन हो। कहे के भाव बाका कैसे कैसे कि रोवेले बाझिनिया मैया तनिया सा फेर दुए मैया तनिया सा फेर दुए मैया कि बाझिनी बन जरिया बाझिनी बन जरिया। माई घर में धन संपत्ति अपराध भरल बा, बाकी एगो लइका बिना लोग इहे कहता कि रे ओकर मुंह मत देखना त जतरा बिगड़ जाई। अन धन भरल बा, अन धन भरल बा, अन धन माई सास लग जाता नहीं तो सास मुंह घुमा ले करी।